अमरीका, इंग्लैंड, जापान, जर्मनी, फ्रांस, रसिया कित्ते चले जाओ, सब के मिल जाए, गंगा जी नहीं मिलती है। ये गंगा माँ इस भारत हिंदुस्तान की माटी को नसीब हुई और बहुत घोर तपस्या, तप, पूजा, हवन के बाद, बहुत बड़े तप के बाद आशीर्वाद स्वरूप हिमालय पर ये प्रकट हुई थी, ये आई थी। कड़ै या रहा करती थी, कैसे या आई, इसने कौन ल्याया, क्या कहा? अरे ब्रह्म रूप भगवान जोत से या निकली गंगे माई। बोल गंगा मैया की जय हो। और मिरत लोक में अर इंसानों की गति करण नै आई। मैया री, मैया री। ओ, ब्रह्म रूप भगवान जोत से निकली गंगे माई। मिरत लोक में इंसान और गति करण नै आई। ओ मैया री, मैया री। ब्रह्म रूप भगवान जोत से निकली गंगे माई। मृत लोक में इंसानों की गति करण नै आई। इसके पीछे इतिहास मिलता है कि सूर्यवंश में राजा सगड़, 60,000 पुत्र, फौज अलग, उसने अश्वमेघ यज्ञ करवा दिया कि सारी पृथ्वी पर मेरा राज है, किसी में हिम्मत हो तो इस घोड़े को पकड़ लेना, फिर सगड़ से युद्ध करना पड़ेगा। इंद्र नै घोड़ा पकड़ के न्यू देखा, युद्ध में इसको कोई नहीं हरा सकता, तो तपस्वी अपनी तपस्या से खत्म कर सकता है। इंद्र नै घोड़ा पकड़ के कपिल मुनि भजन में बैठे थे, उसके आश्रम के बाहर बांध दिया। जब घोड़े की तलाश में 60,000 पुत्र फौज लेके लिकड़े, जाके देख्या घोड़ा तो ऋषि की कुटिया बंध रहा है। न्यू बोला, देखो रे मोड्डे की हिम्मत, यो करड़ाई बुला रहा, यो सगड़ का घोड़ा बांध रहा। जाके ऋषि की कमर में लात मार दी, ऐसा लेख कहता है। लात मारी, तपस्या भंग होगी। कपिल मुनि ने जिधर भी दृष्टि डाली, सारी फौज, सब परिवार फूंक के भस्म कर दिया। अंशुमान सगड़ का पोता परिवार की तलाश में आया, सारा कुणबा भस्म होया देखा तो आंखों से आंसू आ जाते हैं। वहां अंशुमान की मुलाकात गरुड़ से हुई। गरुड़ न्यू बोल्या, बा रो मत। न्यू बोल्या, रोऊं नहीं, सारा कुणबा भस्म होया पड़्या। ऋषि के श्राप से भस्म हुए हैं, इनकी आत्मा भटकेगी। गरुड़ न्यू बोल्या, नहीं भटकेगी, इनकी अस्थियां, इनके फूल तू गंगा जी में बहा दे। न्यू बोल्या, गंगा जी के हो सै भाई, देवलोक में बहती है, देवताओं की नदी है। न्यू बोल्या, इनके फूल ठा के मैं देवलोक में जा? न्यू बोल्या, फूल देवलोक में नहीं जा, गंगा धरती पर आ जा। कैसे आ जा? न्यू बोल्या, भजन करने से आ जा। इस गंगा नै ल्यावण खातिर बड़े बडेरे तप करगे, ऋषि मुनि सन्यासी योगी जतन करते करते मरगे। 32,000 वर्ष तक पोते अंशुमान भी तप करगे। अंशुमान के पैदा हुए प्रतापी दलीप नाम। 35,000 वर्ष तक गंगा ल्याणे में जो करगे काम, फिर पोते भागीरथ को सौंप मरे इंतजाम। पांच पीढ़ी लगातार आजीवन उस गंगा माँ को मृतलोक में ल्याणे के लिए भजन में बिता देती है। पांचवी पीढ़ी आई, भागीरथ ने 1000 साल का संकल्प लेके और गंगा माँ की स्तुति पर ईश्वर का भजन करने के लिए बैठ जाता है। 1000 साल पूरे हुए, संकल्प पूरा होया तो लेख न्यू कह सै ब्रह्मा जी प्रकट हुए। राजपाट छोड़ दिया, करने लगे तप घोर। 1000 वर्ष तक तपे, चिंता ना थी मन में और। मृतलोक में ल्याऊं गंगा, लाया एडी चोटी जोर। फिर ब्रह्मा जी प्रसन्न हो गया, मुंह मांग्या दिया वरदान। न्यू बोला, गंगा जी भी आ जाएगी, पहले करो शिव का मान। शिव के बिना इस धरती पर कोई डाटणिया ना बलवान। फिर शंकर भगवान की उपासना करी। शंकर बोले, आओ आओ, धरती ऊपर उतरो गंग। गंगा थी गुमान भरी, करने लगी सबको तंग। एक बार ऐसा लाग्या जणु शंकर ने भी बा ले ज्या संग। क्योंकि मूसलधार बरसण लागी, शिव शंकर ने डाट्या गात। बिंदुसार हिमालय पर छोड़ दे धार सात। तीन धार पूरब कानी, तीन पश्चिम कानी जात। तीन धारा पूरब की तरफ, तीन पश्चिम की तरफ, एक धारा वचनों में बंधी हुई भागीरथ के पीछे पीछे चली, इसीलिए इसका नाम भागीरथी भी पड़्या। बोल गंगा मैया की जय हो। क्या कहानी है? पर जब भगवान देवता न्यू कहते कि गंगा तने धरती पर जाना पड़ेगा, वा न्यू कहती, मैं मैली हो जाऊंगी, वहां पापी लोग रहते हैं, वे नहावेंगे, उनके पाप से मैं मैली हो जाऊंगी। न्यू बोला, पापी नहाएंगे तो वे भी तो नहाएंगे जो हर सांस मेरा भजन करते हैं, वे भी नहाएंगे। समन्वय बण्या रहेगा, मैली नहीं होगी। देवताओं ने गंगा का भय मेट्या, फिर गंगा धरती पर आई। क्या कहा? करणी से, जत मोक्ष कुट मने पाई। और मृत लोक में गति करण ने आई। ओ मैया री, मैया री। ओ धर्म रूप भगवान जोत से निकली गंगे माई। और मृत लोक में इंसानों की गति करण ने आई। ओ मैया री, मैया री। क्या बात है। सम्मानित रणधावा गुलिया साहब, जिनके घर में धार्मिक अनुष्ठान है, धर्म आयोजन है, 500 रुपए का पुरस्कार गंगा माँ की स्तुति पर और देते हैं। बार बार धन्यवाद, भगवान बाबा का आशीर्वाद बना रहे, धन्यवाद। बूढ़े तो न्यू कहते हैं, बस दादा तो 100 साल की कह गया, और सुई की नोक टेक कै इतनी जगह छोड़ी नहीं, सब क्यों कह गया। राजनीति करण खातर भी गुण बता गया। न्यू बोला ना दारू प्याए तो बने, ना रपिये बांटे तो बने, बने कौन से? न्यू बोला राजयोग हो भाग का। क्यों करे? अरे पैसा धेला मैल हाथ का, खर्च करण ने फत्त पिया। दया से धर्म, धर्म से राजा, राजनीति तख्त पिया। दया से धर्म, धर्म से राजा, राजनीति तख्त पिया। चलो चलें श्री गंगा नहाणे, यो लिकड़्या जा से वक्त पिया। इस ओडे मेरे दर्शन हो जा। होए, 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 होए। इस ओडे मेरे दर्शन हो जा। गंगा जी ना नहाई। और मृत लोक में इंसानों की गति करण आई। मैया री, ओ मैया री, ओ धर्म रूप भगवान जोत से निकली गंगे माई। मृत लोक में इंसानों की गति करण ने आई। मैया री, मैया री। मंजीत गुलिया भाई, जिनके घर में धर्म आयोजन है, 500 रुपए का पुरस्कार और देते हैं। बार बार धन्यवाद, धन्यवाद। आड़सा गांव के रहने वाले सम्मानित इंद्रजीत जी 100 रुपए का पुरस्कार और देते हैं, धन्यवाद। वॉइस ऑफ हरियाणा बबलू साउंड भाई, बबलू भाई कासनी से 100 रुपए का पुरस्कार देते हैं। बार बार धन्यवाद, धन्यवाद। तीसरी कली में न्यू कहे, जिसके माँ बाप जीवन हैं, जिसके माँ बाप हाजिर बैठे हैं, न्यू बोला उसने किसे भी तीर्थ की जरूरत ना है। सारे तीर्थ इतने में बैठे हैं, उनकी सेवा कर लिए इस समय है। तीसरी कली में कहे कि जहाँ मेरी सासू भस्म हुई थी, वो पिया कौन सी धरणी है? फूल उठाओ चलो गंगा जी, हृदय यही सुमरणी है। हर दान पुण्य बिन पार हुआ ना, रस्ते में बैतरणी है। गंगे मैया इस दुनिया में या जन्म पवित्र करणी है। मेरी सासू भी तीरथ के तुल्य। होए, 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 होए। सासू भी तीरथ के तुल्य। जिन तेरी मूरत जाई। और मृत लोक में इंसानों की गति करण ने आई। मैया री, मैया री। ओ, धर्म रूप भगवान जोत से निकली गंगे माई। और मृत लोक में इंसानों की गति करण ने आई। ओ मैया री। बोल्या, बड़े बड़े राजा हुए जमीन पर, गड़े हुए धन रह गए। बहुत सी माता पुत्र बिना, घणे माता बिन रह गए। लखमीचंद के धन माया के तो लागे सन रह गए। सती फिकर करे थी, पति की उम्र के चार एक दिन रह गए। न्यू बोल्या, आया तो उघाड़ा था, जागा जब उघाड़ा ही जागा। माया मिली सै आड़ै आए पाछे, या मिली सै बरतण खातिर, नै बरत्या करो। इब कुंडलू मुंडलू ना मारो। धन की तीन गति, पहली गति जिसको शास्त्र कहते हैं उत्तम गति, इसका दान करे। दूसरी गति, किसी कै धन हो दान करना बस का ना हो, तो दूसरी गति जिसको मध्यम गति कहा, इसका भोग करे, इससे ऐशो आराम ले। किसी कै धन भतेरा, ना दान करे ना भोग करे, तो तीसरी गति है नाश, अपने आप हो जाएगा, किम्मे करण की जरूरत नहीं है। जो हरि भजन करते नहीं, करें दान में ढील, उनके धन को खाएंगे वैश्या वैद वकील। ये बचता नहीं है, चलायमान है, चला जाता है। जो अपनी कमाई से कुछ हिस्सा दान पुण्य में भगवान को अर्पित कर देता है, उसकी कमाई साफ हो जाती है, फिर वो अकारथ नहीं जाती, बेकार नहीं जाती, वो सही दिशा में लगती है। Our new देख लो, किम्मे भी बात हो जाएगी तो घर तै स्याणे धोरै जांगे, ये चाची ताई घणी जा है, बाबा दादा देखे के बणी सै म्हारे गैल। ओ न्यू कहेगा, के बात सै? बोले, बबलू का बाबू बीमार पड़्या सै, गां नै बाछड़ू गेर दिया, भैंस नै लात मार दी, क्याहें में बरकत नहीं सै। ओ न्यू कहेगा, देखो, इस तै न्यारी बात कह के तो कागज पेन पर लिख ल्यो, कुछ इस तै न्यारी बता दी तो मन्नै बता दियो। ओ न्यू कहेगा, जो बीमार है उसका बराबर का सतनजा ले ल्यो, पक्षियां नै दाणे गेर्या करो, कीड़ियां नै कीड़ नाल जिमाया करो, गोले का सिर काट के खांड घी घाल ल्यो, उन्नै जिमाया करो। अर भाई आकल झोटे नै दाणा चराया करो, शनिचर नै तेल में चोपड़ के काले कुत्ते नै रोटी गेर्या करो। के कह सै वो? बुद्धि पर जोर दो, न्यू कह सै, धर्म करया करो। जिस घर में ये काम नियम से होते हैं, उनके संकट नहीं आते। और जिनके संकट आए हो, तड़के ये काम शुरू कर दियो, संकट भाज्या नहीं था होगा। एक हमारा साथी है, न्यू बोल्या, वो छोरे के ड्यूटी ला रखी, कीड़ नाल जिमाया कर बेटा। वो रोज जिमावै और वो किते 2-3 दिन बाहर चल्या गया, उल्टा आया, न्यू बोल्या, बेटे चिकू। न्यू बोल्या, हाँ पापा। कीड़ नाल जिमाया? न्यू बोल्या, बाबू जिमाया, फिर पाछले 2 दिन भूल गया। न्यू बोल्या, बात सुन ले, पेट भरने का तो उत्तरदायित्व परमात्मा का है, लाख 84 योनियों का। न्यू नहीं है, वे कीड़ी भूखी मरी हैं, उननै तो मिल्या ए सै किते न किते तै, पर आज उसमें तेरा नाम नहीं लिखा गया। बोल सतगुरुदेव भगवान। जय हो। साझा तेरा ना होया भाई, इतनी बात है। आखिरी कली में कहे। गुरु मान सिंह सब दुख कट जा, ईश्वर का गुण गाने से। लखमी चंद के दाग धोए जाए गंगा जी में नहाने से। जोड़ जोड़ धन करेंगे जमीन में, जाते चले जमाने से। चलो पिया श्री गंगा जी के ये दर्शन इसी बहाने से। ऋषि महात्मा कठे आवे। होए, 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 होए। ऋषि महात्मा कठे आवे। दुख की धर्म दवाई। और मृत लोक में इंसानों की गति करण नै आई। मैया री, मैया री, ओ, धर्म रूप भगवान।